अफरोज और ललता भोजपुरी लोकगीत की तरफ से हमने आप सबके बहुत बहुत धन्यवाद करतनी जा और आप सबके अपने चैनल पर स्वागत करतनी जा। और हमने के दोनों जानी आज जिउतिया के पावन पर्व पर एगो बहुत ही मार्मिक बहुत ही सुंदर कथा लेके आयल बन जा सुखिया और दुखिया के। अगर आप सबके अच्छा लागता तो प्लीज़ ये वीडियो के शेयर करी जा, लाइक करी जा और सब्सक्राइब करी जा और कमेंट में जय जीउतवाहन बाबा जरूर लिखी जा। चलिए सुनल जा सुखिया और दुखिया के कथा। एक राजा साहब रहले, उनके दो जनी लड़की रहे लो। तो राजा साहब अपने लड़की लोग के नाम रखले रहले, एगो दुखिया एगो सुखिया। आ दोनों जनी के नाम से जौने जौने नाम रहे तौने तौने वो लोग के परिवर्तन होखे। तो सुखिया के सुखी घरे शादी हो गई आ दुखिया के दुखी घरे शादी हो गई। दोनों जना के एके गांव में शादी, दोनों जनी के एक ही गांव में शादी हो गई कि दोनों जनी मिलत जुलत रही लो, आपस में अपन दुख सुख बांटत रही लो। तो दुखिया रहली सुखिया रहली बड़ी अमीर रहली आ दुखिया रहली तो तनी गरीब रहली। तो सुखिया घरे जाके दुखिया चौका बर्तन सब करस। तब वही जब जौन बचे खुचे तो मन ले आवस खास अपना लइकन के खियावस, गुजर बरस बसर करस वही से करस। तब वो एक दिन आ गई जिउतिया आ गई तो कहली चाउर फटकली बहन घरे चाउर के खुदी के आगे के खुदी धोली आ नोना के साग बनौली और डंटी अपना खातिर धो लेली आ चौरा बनाओ फटकली तो खुदी अपना खातिर धो देले आ निमन का उनका खातिर बना दे। तब कहली कि ये बहन घरे अपना सब काम उम कर देली बना उना देली। तो कहली आज हम बसिया नानू खाए छूटल फाटल नानू खाए, नेम धर्म से जातनी बनाए खाए। तो डंटी या खुदी लेके चली अली अपना घरे अली तो अपना खुदी के भात बनौली आ डंटी के साग बनौली। नुनिया के डंटी रहे ओके साग बनौली। तो कहली अथी खैली तो निमन लाइए लागत रहे बाकी रोइया खाओ के और खैली और धो देली। तब रात हो गई। अब तो दिन भर का थकल रहली काहे से उन्हों घर के काम धंधा कैले रहली अपनों घर के कैले रहली तो सुतल रहली। तब अब बूढ़ी माई अली जिउतिया माई तो कहली कि ए बेटी सुतल बड़ू की जागल आ तो ए माँ हम ना सुतले बानी ना जागले बानी। तो देखी हमरा तो बड़ा तेज भूख लागल बा, कुछ बनौले बाड़ू? तो हाँ बनौले बानी ए रौरा खाए आ तो हाँ अथी खुदी बनौले बानी आ मुनिया के डंटी के साग बनौले बानी आ तो हाँ दो हम वही में से खाए। तो देहली बड़ी प्रेम से खाए के खात रहली खाते खाते रहली। तो उनकरा लाग गई लैट्रिन। खा लेली तब कहली कि रात हो गई बाटे तो हमें आधा रात खन कहाँ जाए। तो कहली दुखिया कि ए बुढ़िया माँ का करे कहे बिछाना लगा दी तनी आ ये जे सूत रह। तो बिछाना लगा देली आ उ सूत गईली आ भुजा के सूत गईली। और जब आधा रात भई तो अब जिउतवाहन में बुढ़िया के भेज धके आई रहली उनका लैटिंग लाग गई। कहली कि ए बेटी हमरा तो लैटिंग लाग गई आ तो लैटिंग लाग गई थी कहाँ जाई तो जाई हमरा वो घरवा की कोनवा में बैठ जाई। अब गई नहीं तो कोनवा में बैठ गई नहीं। फिर कुछ देर के बाद अली कह तरीकी ए बेटी अब तो हम अथी कहाँ बैठ नहीं अब बैठक कहली कि जाई कोनो में बैठ जाई। तो कह तारी ए बेटी भर भर करी कि छर करी। तो नींद में उ रहली। अब नींद के सुर में कह तारी ए अम्मा भर भरे क दो। तो उ भर भर क दहली। तब फिर वजह से अली तो कहली कहाँ हम पोछी, कहाँ हाथ धोई कहाँ पोछी। तो उ कहली कि कहाँ पोछे नींद के सुर में रहली। तो कहतरी कि आई हमरा मुड़िया पर बैठ के पोछली। तो मुड़िया पर बैठ के पोछली। अब तो उनकरा पता ना रहे कि हमरा घरे तो मारे सोने हो गई बा। तो जब पोछ लेली अब दूगो सुत गई रहली आई चल गईली एथी क के
आज जब बिहान भइल उठली उ, तब गली गंगा तीर स्नान करे, कहली स्नान स्नान क के आए तब न खा पी के अथी क के जीवतिया भूखे। तो नहात रहली तब उनका मुड़िया पर से पियर पियर पानी गिरे। तो मौगी कहसन कि ए दुखिया, का तारा मुड़िया पर से पियर पियर गिरता हो? ई तो सोना गिरता तारा तारा मुड़िया पर से तो पियर पियर सोना तारा पानी गिरता। तब उनका मन पड़ता है बाप, ई तो हम सपना नाई देखत रहनी, हमके लागत रहा हम सपना देखतनी। आई तो बुझा तब बुढ़िया माई रहवी पहले जा तनी घर साफ हो गया, लैट्रिन ओकरा दिमाग में आइल कि लैट्रिन कइले बाड़ी, जाई पहले घर के साफ करी कब नहाए। ओते आवतरी घरे तो मारे चारू सोना मारे लगली, उठा उठा सोना सिक्का सोना के हो गइल। अब तो का करस घरे लगली, अब तो धऽ लेली तो कहली के बाबू जा मौसी घर से तो राजू किलो ले आबो, एकरा के जोखल जा। तो गइलन मौसी घरे तो कहले मौसी तो राजू तो कहले कि बहिन हमार रोज रोज आवत रसी, आज काहे ना होइल से बरल ना आई आ का उ जोखी का ओकरा जोखे के जरूरत लाग गई। तो पूछली अपना बहिन के लइका से, कहले कि ए मौसी जानत रू हमार मम्मी नु सोने के सिक्का जोखी हम। उनका विश्वास ना भइल, करी कहाँ से सोना के सिक्का पाई आई, कहाँ से सोना जोखी, तो दुखिया भी है। तभी का कैली कि तनी नीचवा कुछ चिपका देली कतरा के तेल। तो कहली चिपका दे तनी जरूर जोखी, अगो नीचो चिपका देली कि जरूर जोखी, तो में चिपक जाई तो पता चले कि का जोखल दिया। तब लेके अइलन, तब तो जोखल लो तो एगो नीचवा सिक्का सट गए तो लेके तो राजू अइलन। तो देखली चारू ओर तो देखत सिक्का सोना के। तब तो उनकरा बेचौनी भइल, दौड़ा का घरे अइली। तो कहत रही रे बहन का कोइले हरे तोरा घरे इतना सोना हो गई। आ तो उ तो सच मन से अपना बता देली पूरा बयान कि देखो बहिन तो डंटी के तोहरे घर से खुदी लियनी हो, डंटी के साग बनौनी हो, आ बना खा के सुतनी हो। तो बूढ़ी माई अइली हो, बूढ़ी अम्मा अइली है तो उहे कहत रही कि ए दुखिया खोल के मारी। तो हम खोले नहीं है के मारी, तो मंगली है तो हम खाए के दे देनी है, खा ले लिया। खैला के बाद से कहत रही हम सूते, हम कहनी है कि बिछाना उछाना लगा देनी है, कहनी है सूती दादी एथी बूढ़ी अम्मा सूती अम्मा हमरे लगे जा सुत गनी दोनों जनी एके संगे। तब रात भइल है दादी एथी कहनी है अम्मा कि एथी हमरा तो लैट्रिन लग गई कहाँ जाई। हम कहनी है कि तोरा कोनमे में जाई बैठ जाई घरवा की, बिहान उठे तो हम फेंक दे। तो कहनी है कि ए दुखिया एथी हम छर एथी भर दी या कि भर करी छर करी। आ तब तो हम वही के सुर में रही, हम कह देनी भर कह देनी है। ओकरी बाद से फिर अनी है तो कहतनी कि ए दुखिया कहाँ हम धोई या पोछी। हाँ तो हाय हमरा मोंगिया पर बैठ के पोछली, तो मोंगिया पोछ लेनी। ओकरी बाद से बिहान हो गइल, बिहान भइल तब कहनी हाँ जातानी गंगा स्नान क के आवेनी तो बनाए अथी करे व्रत भूखल बनी जीवतिया। तब ओकरी बाद से गइनी हो जाता नदी में नहात रहलो मेहरारू लो। तो कहता लो ए दुखिया तारा मुड़िया में से तो सोना गिरता हो। आ तब कहनी सही बात हो, सोना में तो सपना में रहनी है। तब कहनी तब याद आइला हमरा बुढ़िया माई लैट्रिन कैले रही कोना में घर की, जा तरी पहले साफ सुथरा क के आए तब स्नान क के तब जीवतिया अथी करे भूखे। उहे अनी तब आओ तनी तो साफ कर तनी घर में। वो तो जगह जगह सिक्का सोना रहल चारू ओर। तब लगनी धर है ओकरी बाद से जोखे लगनी मंगनी तारा घर से तराजू कहनी कि रुको जोखी उहे जोखनी इहे कहनी हम हमरा घरे इतना हो गइल सोना। अब तो इनकरा बेचैनी भइल कि कब जीवतिया आई।
त इहो जिउतिया ठनल एथी कैली भूखली आ नुनिया के डंटी के साग बनौली, खुदी के भात बनौली आ बना के खा के सुत गईली। आ तब अब बुढ़िया माई रात भइल तो दरवाजा खटखटावत तरी तो कहत तरी कि हाँ आमा आवतनी। तो अइली तो खोलली तो कहली एथी ए सुखिया का बनौले बाड़ू? आ तो एथी का करी एथी बनौले बानी नुनिया के साग नुनिया के डंटी के साग बनौले बानी आ खुदी के भात बनौले बानी इहे और खइले बानी और धइले बानी खा के थी उहे खा ली। आ तो उहे खा ली। हम खात रहनी दे दहनी खा लेनी। तो ओकरी बाद से खइला के बाद से कहतानी कि अब तो हमरा वही लागता कहाँ सूते। आ तो बिछाना उछाना कऽ देनी दुनू जनी के संग सुते रही। तब रात भइल तो कहनी आमा कि एथी सुखिया हमरा तो लाइटिंग लागल कहाँ जाई? आ तो कहाँ जाई हमरा घरवा के कोनवा बैठ जाई। तो गईली तो जब बैठ गईली तो कहली ए दुखिया ए सुखिया छर छर करी कि एथी भर भर करी। आ तो एथी भर भरे क दी ना उ कहली छर छर करी। हाँ उ कहली कि छर छर क दी। तब छर छर बता देली। ओकरी बाद से और तो कहतरी कहाँ हम पोछी? आ तो आई हमरा वही मंगिया पर पोछली पोछ लेली। ओकरी बाद से बिहान भइल तो गईली नदी में। तो नदी में गईली तो उजा तो बसा लाइटिंग घरे आवत रही तो चारू ओर लाइटिंग घर उनकर गमक गई रहे बसाला की मारे। अब तो दौड़ल अपना बहिन घरे अइली। तो बहिन से कहताड़ी ए बहिन ते अपना के कौनिया बता कले ले रे हमरा से झूठ बोले हो हमरा घर हे हो गए तोरा घर हे हो गए। आ तो ए बहिन हम सही से तू का कहलू भर भर कहलू कि छर छर कहलू छर छर कहने से इहे न गलती कर देलू हो वही से यहाँ हो गई हो। हम तो बढ़िया आ एथी कहली हाँ भर भर कह देली। ई तो गरीब रह कहली कि हम तो गरीब रहनी तो खुदी के चाउर के भात खियौनी आ डंटल के साग खियौनी। तू तो अमीर रहलू तराउरी बढ़िया पकवान खियावे के चाही आ एथी करे के चाही सेवा सत्कार करे के चाही। तो तू हम जौन खियौनी तौने खियौलू हम सोच मन पे रहनी आ तारा मन में छल रहे। तो तू छल से भगवान अमीर बने के चाहलू। हम ई ना जानत रहनी कि वो भगवान हम जीवतिया माई एथी माई हई हमारा घरे आयल बड़ी बुढ़िया के भेष धके। हम तो आप स्वप्न से सेवा सत्कार कोई नहीं तो कर फल मिला। आ तू तो जानत रहलू हो वही है तो हैंगे कर हमरा के धन दी है। तो छल कपट से ना न हुई। तो यही है बात जीवतवान बाबा जे सच्चे मन से नेम धर्म से करेला तो जीवतवान बाबा सबके मनोकामना पूर्ण करेले सबके बाल बच्चे के रक्षा करेले सबके सुहाग के रक्षा करेले। हे जीवतवान बाबा जेंगे सब पे कृपा बनावत तनी हमनियों के बाल बच्चा पे कृपा बनौले रखब अपन हमेशा अनुकंपा बनौले रखब। जय हो जीवतवान बाबा।